रे, मारो रे इन्हें। ओए, क्या? बिंडे तन्नै सुने सुने देखे कोनी सै। तू कौन सा है? पढ़ ले बेटी। के लिख रहा, पढ़ रहा है? श्री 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 लीलू पुजारी। थारा खानदान में किसी का लाग रहा श्री तीन बारी? थारा ब्याह हो गया है, तम पति पत्नी हो, और कोई दिक्कत हो तो तम जाके एसपी ऑफिस में पेश हो जाओ। जाओ, चले जाओ। बेटी, तू ठीक सै के? तन्नै लागै है कि तेरा बाबू मान जागा? कोई ना। छोरी, तेरे तै कही थी उरै फोन ना करिए। म्हारा नाम की तू उस दिन मर गई थी, जिस दिन तन्नै अपनी मर्जी करी थी। दोबारा फोन नहीं करते क्यों रे? तो इसका फोन नहीं ठाणा है। ठीक करया तन्नै, पूरा गाम में बेइज्जती करवा गी थी वा। अरे, दोबारा ना अपना लिए, ना गाम में और भुंडी बेइज्जती होगी। उसने जो फैसला लिया है ना, ये तो सारी उम्र भुगतना पड़ेगा उसने। मैं गिड़गिड़ाया था उसके पायां में। अरे भाई, तू तो था उड़ै। मैं उड़ै था। उस छोरी की नाड़ नहीं मुड़ी, उसने नू नहीं सोची कि मेरा बाप के करण ला रहा है। तो फिर ये तो भूल जाओ उन बातां नै, कई साल की बात होगी, कर दे माफ। ये बोड़िया किसी बात कर रहा है? इज्जत बेइज्जती का कोई ख्याल कोनी। जै बात तन्नै बाड़ ली ना, तो भूल जाइए भाई नै। तो जेठ जी, औलाद तो अपनी ए सै। औलाद सै तो नुखड़ा माटी करेगी? तो होगी गलती उस पे। तू चुप कर, तन्नै बोलने की जरूरत ना बीच में। देख ले भाई, तू बाड़ेगा तो मेरे नै भूल जाइए और मैं चल लिया। भाई, किसी बात करे है? अरे तू पहली है मेरे खातर। अगर इसी औलाद हो है ना, जो माँ बाप की इज्जत भूल जा है, नहीं चाहिए इसी औलाद। भाई चाहिए। बालक सै वा, और बालकां पे गलती हो भी जाया करे। बालक गलती करे और भाई साथ छोड़ के चले जा, इसी औलाद नै कड़ै तोलूं, मंडेर पे बिठाऊं या सर पे बिठाऊं? ठीक सै, मैं किमे ना कहंदी, जो थारे मन में हो ना कर लियो। हाँ, तेरी औलाद ने तो कर लिया जो मन में आया, पर मैं अपना भाई का साथ कोनी छोड़ूं। मेरा भाई दुख में मेरे साथ खड़ा था और आगे सुख में भी साथ में खड़ा होगा। मैं कोनी छोड़ूं अपना भाई नै। जै घर के मान गए तो ठीक है, लेकिन अपी जो कदम ठावांगे, उस तै घर क्यां की बेइज्जती है, घर के फिर के सोचेंगे? मन्नै बेरा है तेरे घर के कोन मानने। तो जब ए तो कहूँ मैं, लास्ट बार पूछ के देख लियो एक बार, के बेरा इस बार घर के मान ए जावें तो। कोन मानने, तू कितनी बार भी ट्राई कर ले यार। जब ए तो कहूँ बस एक लास्ट बार और, एक कोशिश और करके देखूंगी बस। ठीक है, मैं करूंगी, आज ए बात करूंगी। हे भगवान, बस पापा इब तो मान जावे, और किमे ना चाहिए मन्नै। पापा। हाँ बेटा। वो मन्नै बात करनी है। के बात करनी बेटा, क्या हो गया? वो मन्नै एक छोरा पसंद है और मैं उससे शादी करना चाहूँ। तेरी खोपड़ी खराब है के? के कहण ला री, बेरा भी है? कुछ ना करो, मैं तो बस, माँ, मैं पापा ने बताऊँ, मन्नै एक छोरा पसंद है। सुन ले, या पढ़ाई कर रही है आजकल या? माँ, पापा, वो घणा बढ़िया छोरा है, और आप उसने देख लोगे ना, आपने ही पसंद आओगा वो। चुप कर, फालतू जबान काढ़ी ना, काढ़ के बाहर निकाल दूंगा जबान ने। रुक जाओ ना, मैं बात करने लाग रही हूँ ना। सुन राखी तेरी भी बात। तो स्याणी हो रही है छोरी, नू धमकाया करे के? और कोई भी गलत कदम ठाण तै पहले नू सोच ली, तेरा बाप की गाम में इज्जत सै। हाँ तो फिर गलत कदम ठाया कोनी इसने, सिर्फ इन्हें बताई है। हाँ तो बताना में समझा दी है या, ठा नहीं ले काल गलत कदम। इसका मतलब आप कोन्या मानो? छोरी, ये जबान ना नीची खां चले। माँ, अगर आप नहीं मानने ना, तो मन्नै नू लागे, मन्नै भाजणा ही पड़ेगा। शाबाश, शाबाश बेटा। हर बाप खातर एक सीख होणी चाहिए कि बालकां ने, छोरियां जो पढ़ावा है ना, वो तेरे वर्गी बेटी निकलेंगी आगे जाके। पापा, आप मेरी भी तो मजबूरी समझो ना, मैं उससे घणा प्यार करूं, ना रह सकती मैं उसके बिना। और बस, इस टॉपिक पर दोबारा बात नहीं होनी चाहिए घर में, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। हाँ तो फिर गुस्सा ने शांत कर ले, वो नहीं करेगी। छोरी, सुन गई ना तेरे बाबू ने के कही है? पापा, बस एक बार मिलके देख लो उससे। मैं आपका आगे हाथ जोड़ूं पापा, प्लीज। समझा दी ना, इसके बाद एक शब्द नहीं। खड़ी हो। रुक जा, क्यों घर में कलह करवाण लाग रही है, दिखदा कोनी? माँ, तू ए बता दे, मैं इसा के करूं जिसतै पापा मान जावै? कुछ ना करना, अगर जे तेरी याए बात रही ना, तो कान खोल के सुन ले, तेरा कॉलेज जाणा भी बंद है काल तै। माँ, तू किसी बात करै है? तू पापा नै नहीं समझावैगी तो कौण समझावैगा? के समझाऊं मैं? तेरे पापा जो भी कह के गया है ना, ठीक कह के गया है। चुपचाप आली पढ़ ले आड़ै। माँ। जब तेरे तै एक बार नाट दी, जो तेरे बाबू कहवैगा ना, वो ही होगा इस घर में। ये बोली, इब तो मन्नै जाणा ही पड़ेगा। मैं न्यू सोची, आखिरी बार पूछूं बस, चाहे तो मान जाएंगे, नहीं तो बाबू, सिर्फ आपकी वजह तै मन्नै यो कदम ठाणा पड़ रहा है। मैं राजी ना थी भाज के। हेलो, मैं न्यू कहूँ, आऊँ मैं। चाचा, ठंडी हो ली, पी लो इसनै। आपनै कहूँ हूँ मैं, इसा में आराम हो जाएगा किमे। इसा में आराम। एक बात बता, न्यू टेंशन लेण तै काम चाल जाएगा के? हैं? थारे तै कई, असल में थाम कड़ै सुणो हो मेरी, पहले ही कही थी मन्नै, जवान छोरी हो रही है, आराम तै बात कर ले उसतै, लेकिन थामनै किसकी सुणी? मेरी तो कदे आज ताईं सुणी ए कोनी। तेरी मान के कॉलेज में एडमिशन कराया था मन्नै। हाँ, फिर तू छोरी है अपणी, पढ़ै लिखैगी तो नाम रोशन किसका होगा? आपका ही होगा। अरे तो न्यू नाम रोशन होगा के? तो अगली नै बताई है, उसनै अपणी बात रखी है, बस चली थोड़ी गई, वो घर नै ल्याके थोड़ी बिठा दिया। जै बात रखी तो चली भी जांदी, कसर के रह गई थी? तू छोड़ आंदी उसनै और भी। बस इतना ही भरोसा के तन्नै तेरी बेटी पै। तू तो न्यू कह्या करदा अक मेरी बेटी लाखां में एक है, पूरे गाम में इसी छोरी कोनी किसे कै। इब तू समझा छोरी नै, तेरी बात समझ जाएगी। छोरी नै तो समझा दूं, फिर आपनै कौन समझावैगा? हैं? आप सुणो तो वा छोरी सुणै किसे की? अरे, मेरी परेशानी समझ, मन्नै समाज में उठणा बैठणा है मेरा, मुंह दिखाणा हो मन्नै समाज में। हाँ, तो या छोरी नै भी सोची है, उन्नै पहले घर के बारे में सोची है, जब घर नै बताई है ना, तो आजकल के बालक कौन किसे नै बतावै सै? बस, भाई धोरै फोन करूंगा, भाई आ जा, छोरा हम देख के आवांगे। अर जितना जल्दी हो सकै छोरी के पीले हाथ करांगे, इज्जत भी बची रहेगी। तो इस बात में बस, कह दी ना, अपनी चाह ठा ले जा, कोनी पीणी मन्नै चाह। एक बार ना ठंडा दिमाग करके सोच लो। तू जा। भाई, वो काम करी थी आप तो, छोरा देखणा, देख्या? हाँ, यो तो तन्नै ठीक टाइम तै बता दी मेरे तै। अर मन्नै भी तुरता फुर्ती फोन करया रामफल धोरै। उन्नै बोल्या, गोत-नात मिला ल्यूँ मैं, अर बताऊँ इब्बे। तू रामफल पै घणा मुंह ना धोइए, एक दो नै और कह दिए। अरे भाई, तू ए कोनी मान्या, मन्नै तो कह दी थी। राम राम भाई, राम राम। और ठीक हो? ठीक है भाई, मन्नै तो कह दी थी, +2 होगी, भतेरी होगी। तन्नै भी तो कॉलेज भावा था, अक छोरी नै पढ़ा के इंजीनियर बनाऊंगा। यही बात मैं कही थी बाबू नै, पर बाबू मानै तो कोनी किसे की। अरे चुप हो जा तू, हम बात करण ला रहे हैं ना। अरे भाई, न्यू मान ले मेरी बुद्धि भ्रष्ट हो गई थी। मन्नै सोचा छोरा बराबर का पढ़ाई लिखाई में हो जाएगा तो छोरी भी हो जाएगी। भाई न्यू देख, या गाम में अपनी कितनी बड़ी चौधर सै, कितनी भारी इज्जत है। के? हैं? के बात कर रही सै? सारा को देख ली मैंने। देख। दाऊं देख। देख, देख। देख तो ली है, सुई थोड़ी है, वा खोगी होगी। और इंगट, लाकड़ियां का इंतजाम कर। पागल हो रहे हो के? थाने से मारेंगे। और सबतै पहले तो छोरी और छोरा मारूंगा। मन्नै गर्व है तेरे पै, तू मेरा भाई सै। चल, मैं तेरे साथ सूं। चल। घर ना कट तू। तू रहण दे। चल। ले, साइन कर बाड़े। तुर कर दे। तू गवाह है के? जाणै ही ना। साइन कर दे। अरे, मारो रे इन्हें। ओए, क्या? बिंडे तन्नै सुने सुने देखे कोनी सै। हाँ, बोल के कहता? तू कौन सै? पढ़ ले रखिए। क्या लिख रहा, पढ़ रहा है? श्री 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 लीलू पुजारी। थारा खानदान में किसे का लाग रहा श्री तीन बारी? इज्जत तो म्हारी खोई छोरी नै। मेरा कोन्या इसा करेगी। बाबू, इसमें मेरा के कसूर था? मन्नै तो आप तै पहला ही बताई थी नै। कसूर मेरा था बेटी, जो तू लाड प्यार में पाली। कसूर मेरा था बेटी, जो गांव के खिलाफ होके तू कॉलेज गई थी। इसी बात ना करो। हाँ, देखो कसूर करूंगा। मेरे नाम की तू वर्दी। अर सुण ले रे, जै या छोड़ी घर नै बड़गी नै, तो मेरे तै बुरा ना जाणिए। जाओ भाई, थारा ब्याह हो गया है, तम पति पत्नी हो, और कोई दिक्कत हो तो तम जाके एसपी ऑफिस में पेश हो जाओ। जाओ, ये ले जाओ ताला, तू भी जाओ भाई। पिछली बार जो सामान आया था उसमें डिफेक्ट था थोड़ा। कोई बात ना जी, कोशिश करां हैं, शिकायत नहीं आवे। शिकायत नहीं आओगी ना भाई, तो ज़्यादा ठीक रहेगा। बिल्कुल। चलो ठीक है, अगली बार ठीक, ठीक है, ये ठीक है, जितनी भी पर्ची है, जितना सामान है, पहुँचा दियो एक बार। ओके। ठीक है। ठीक है, ठीक है। ठीक है भाई। बिल्कुल। ठीक है जी। यो खा के देखिए वाला। यो बता किसा है? जल्दी खा ले। कड़वा। हाँ? कड़वा। कड़वा है? फेंक दिया। ले, मन्ने खवा। मीठा। क्या कर रहे हो मम्मी अब? कुछ नहीं। हाँ बेटा, फिर मम्मी ने कल खुआओगा कि मन्ने नहीं खुआओगा? खिला दो, पापा को खिला दो। तो जी लग गया तेरा भी? जी तो लगाना ही पड़ेगा। आ जा, बैठ के बात करो। आ जा बेटा। बैठ जा। बेर और खाणा कितना? जा तो उत है ना, उत ज्यादा मीठा बेर है, तू जा। सुणो जी, मैं न्यू कहूँ थी, मन्ने मेरे घरक्यां तै मिलवा ल्याओ ना। तो फिर किस बात की जिद करण लागी? मैं जिद ना कर रही जी, बस मन्ने मेरे घरक्यां की घणी याद आवे है। आपने बेरा है, जद पड़ोस में लुगाई जावे ना आपके घरां, अर वे सूट ल्यावे हैं, मेरा घणा जी फूके है। मैं भी जाऊँ, मैं अपणे घरां जाऊँ, उनते मिलूँ। बात तेरी सही है, लेकिन तन्ने देख्या होगा कि 5 साल बाद भी तन्ने पहुंचा और तू जाण की जिद करण लाग रही है। आपने मेरी हर बात पूरी करी है। आज तक जो मैंने मांग्या ना, वो आपने सब ल्या के दिया है। लेकिन बस या आखिरी विश और बस, मेरे माँ बाप बुला दो। आप तै फिर कदे कुछ ना मांगू मैं। नहीं मानना। चल ठीक, आपां कल घरां चालां। पक्का? हाँ, चलो फिर। मोनू, आ जा। तू? बाबू। चली जा, जिन पां तै आई है। कही थी तेरे तै, म्हारे नाम की तू मर गई। हिम्मत कर रही बाण की। बाबू, इब तो कई साल हो गए ना, भूल जाओ उन बातां ने। निकल जा। अंकल जी, बात समझो। तू तो चुप कर, समझ रखी है। बाबू, बस एक बार बैठ के बात कर ल्यो ना। किमे कोनी सुणना हमने। सही कहो थे आप, घर आले ना बड़न दे मन्ने। मेरी तो बेइज्जती होई है, गेल आपकी भी होगी। चिंता मत करो, चलो बैठ। अच्छा, थम आरे हो के? बेइज्जती कराण के अलावा और किमे काम सै? ताऊ, मैं भी तो तो थारी बेटी हूँ ना। कोनी म्हारी छोरी तू। क्यों करण लाग रहा चाचा तू? ठीक सै, तू म्हारे नां की मरगी, अर चली जा। भाई। हाँ भाई। अपना माहिर है ना, पेपर लीक में फंस गया। 15 लाख रुपए मांगे हैं भाई। जो 15 लाख का जुगाड़ नहीं हुआ ना, तो अपना माहिर को जेल हो जाएगी भाई। मैं तेरे तै बड़ी उम्मीद करके आया हूँ भाई, मेरी मदद कर दे। अरे किसी मदद है अर किसकी मदद है? तेरा छोरा भी बेकार, तेरी छोरी भी बेकार लिकड़ी है। ये मदद मांगण आ गया, तेरा तो खाना ही खराब सै। किसी बात करे भाई, तू तो मेरा बाप समान है। अर मन्ने जो भी आज तक फैसले लिए घर के, तेरे तै पूछ के लिए भाई। आज इसा माड़ा वक्त पड़ गया, कोई रास्ता कोनी दिखे, सिर्फ तू दिखे भाई। तेरे धोरै आया, 15 लाख दे दे भाई, छोरा मेरा बच्चा का भाई। 15 लाख? मेरे पै तेरे खातर अठन्नी भी कोनी। नू ना कर भाई। ऊपर तै पड़े सै रुपये। बड़ा सोच के आया था भाई, और उम्मीद ला के आया था, चाहे कितोड़े तै मदद हो ना हो, लेकिन मेरा भाई करेगा। मन्ने तेरी हर प्रकार से मदद करी, बाकी तेरी औलाद काम की कोनी, मेरे पे कोनी अठन्नी भी तेरे खातर। हाँ भाई, तेरे पै अठन्नी कोनी। मैं प्यार में आंधा हो गया था भाई का, जिसके एक बोल पर मैंने अपनी छोरी छोड़ दी थी। मरो या जियो, उसकी कोई फिक्र कोनी करी थी, सिर्फ बड्डा भाई की इज्जत खातर। बड्डा भाई की इज्जत? इज्जत तो तन्ने खराब कर दी, तेरी छोरी ने खराब कर दी। कित रह री है मेरी इज्जत? इज्जत तो कई साल पहले जा ली। किमे इज्जत खराब कोनी हुई भाई, जो आछड़ लगाणा तो लगाया जाए। अच्छा। मैं यो दिन भूलूंगा नहीं कि आज मेरा भाई मेरी मदद नहीं कर पाया। सुनोगे जी? के हो गया? वो माहिर, वो किसी पेपर के चक्कर में फंस गया, उसने लीक लाक करवा दिए। फिर? फिर के, उसे जेल हो सके है। तू किस मिट्टी की बणी है? तन्ने मैं 5 साल तै बहाने काढण लाग रहे हैं, धक्के मारण लाग रहे हैं, अपनाण नै तैयार कोनी, और उन्हीं खातिर तू। तो फिर के बात होगी? आखिर में भाई है वो मेरा। कोनी माने तू फिर? ना, मैं ना मानूं। और उसने 10-15 लाख रुपया की जरूरत है, उसका भी जुगाड़ करना आपने। चल भाई। ध्यान क्यों ना देते आप? चल भाई, हमने तो कहना ही पड़ेगा। आ जा। भाई, तू चिंता ना करे, ये तो बस 10-15 लाख की बात है। अगर तन्ने किसी और चीज की भी जरूरत पड़े ना, तेरी बाहण खड़ी है, तन्ने कदे किमे ना नाटे। अर तन्ने और रुपया की जरूरत हो तो इन तै बात कर लियो। बेबे, तू ही है जो मेरा आठ घड़ी में काम आई है, बाकी सारे पीछे हट गए। मेरे तै गलती होगी जो मैं तन्ने गलत समझा अर इनने गलत समझा। कोई ना भाई, गलती तो सब तै होया करे, लेकिन तेरे समझ में तो आगी ना। बेबे, चाल तू घर ने चाल, और इनने भी ले चाल। तू टेंशन ना ले, मैं हूं ना तेरे साथ, चाल तू। किसी बात करो, हम पिछली बार जाके आए थे, बल्कि आज ही जाके आए थे। किसी बात करो, हम आज ही जाके आए थे, धक्के मार के काढे। आप टेंशन क्यों लो, मैं रहा आपके साथ, मैं देख लूंगा बाबू ने, मैं समझाऊंगा उनने। आप चालो, चालो तो। कोई रास्ता कोनी समझ में आंदा, छोरा ने किस तरह बाहर काढ के ल्याऊं। भाई धोरै गया, उसने भी हाथ ठा दिए। घर का पटिया मेल हो गया। कोई ना, टेंशन ना लो, किमे न किमे तो रास्ता दिखेगा। कित रास्ता दिखे था? औलाद आंदी दिखे थी, आंदे जांदे बालक दिखे था। कौन बोल रहा है आपका? कितनी देर हो गई? वो भी कोनी दिखदा। माहिर का फोन। हाँ माहिर। राम राम बाबू। राम राम बेटा। बाबू, मेरे पै तै ना पेपर लीक आला जुर्माना हट गया। हैं? हाँ बाबू, और यो सब अपनी तन्नू की वजह से होया है। के बात कर रहा है? उसने मेरा यो 15 लाख आला जुर्माना चुकाया है। मैं तन्नू ने और उसके पति ने अपने घर ने लेके आऊँ, तो तू गुस्सा मत करिए। ठीक सै बेटा, ल्या। के लिया? रोण क्यों लाग रही हो? के बात हुई है? मन्ने तो बता दो। हैं? सुनो के, देख, मेरा और जी घबरावे है। के बात होगी, बताओगे? हैं? किसका फोन था? माहिर का फोन था। के को बताई वो? बेटी ने मदद करी। के कहण लग रहे हो? उसने, जिसने एक बै भी नू ना सोची अक इसके माँ बाबू क्यूकर जीवेंगे, वा पां ठा कै नै चली गई। आज वा आगे मदद कर देगी अपनी। उसने करी। मेरा तो यकीन ना होंदा। आण ला रहा माहिर उसके गेली। और इन्हें घर ना लेके आवे है। तो वा गलत कोनी थी, गलत मैं जो भाई की बात में आ गया। भाई। हाँ, हाँ बेबे। तू एक बार फिर सोच लिए, कदे बाबू छोह हो जा। अरे ये बड़ी बेइज्जती सहन ना होवे, ये तेरी भाणजी साथ में है। अरे तू टेंशन ना ले, मैं हूं ना, तेरा भाई है ना, तू टेंशन ना ले, मैं समझाऊंगा बापू ने। आ जाओ, आ जाओ जी। मैं तो तन्ने बेटा, बेटा भी नहीं कह सकता। मैं तो वो अभागा बाप हूँ जो अपनी औलाद के मुसीबत के टाइम पे भी काम नहीं आ पाया। और बेटा, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। ना बाबू, आप मेरा माफ कर दियो। आपकी गलती ना है इसमें, सारी गलतियां मेरी है। ना बेटा, तेरी कोई गलती कोनी बेटा। बस सारी गलती मेरी थी जो मैं मेरा भाई की बात में आ गया। हो गया सो हो गया, भूल जाओ पिछली बात। हाँ बाबू, इब किमे फायदा ना इन बातां का। अरे यो। नाना जी। अरे। बच्चा। ओ, मेरा बच्चा। इसने भी नाना नानी का प्यार नहीं मिला। मैं बेटा ही तन्ने सारी जगह घुमा के लाऊंगा, तन्ने मेले भी दिखाऊंगा। और मेरे धोरै रहेगा थोड़े दिन, यो रहेगा नाना धोरै। हाँ, रहेगा नाना धोरै।